के सीना ठीक है चाहे माथुर तिवारी को चाहे गौतम चौहान चाहे विजेंद्र गिरी चाहे तपेश्वर चौहान ये सबका के सिंहवट कर फेंकले बड़े यह लंगड़ साढ़ है कि हम चिट्टे सूत्र हम तो बैठ उठ तू करो हम ना उठो तब ना हारे गोपालो जी उखाड़ के रही गेल चले हमरा के रह देबे के चले के एगो धिया दी कि धिया वाला करे होई ना अभी चाहते बड़े देखो आंधी आई नहीं तो बड़ बड़ गाछ गिर जाला लेकिन दूब ना उखड़ेला ना लचीला गाछ होई तो लच जाई आंधी में बाकी मुखरी ना हो बाबा ओतर की जगह संग कोनी ओकर संग मर गइल ओए मर गइल मोए तारे के लेग भी तब तारे के लेग के पहुंच जा तारा क्रिया में गाली ओकर बादे हमरा मरे के संभावना होई तारा क्रिया में घाट पर है गोपाल ये भाड़ा ले लो लोगी ये लिए लोगी ये गीत गाओ का प्रयास करो हतारू सटल पटल बारू कावना केरला तिलक में सामान मत जोरिया के धर दियो गइल लेके भाग गइल लो कौन बात नहीं गांव का पुरान तेल गहरो है ई malo पहिरा तनसे होय त हिट लागल है गांव पे एक गांव पे हिट लागल है सब होला गोले बतिया एको बतिया में तर पहिले गेले देखे तो कोरा में बैठी खाइलू डोसा समोसा हमारो भरोसा आत्मा सहत प्रचार सब समझ पर कुछ घटल बा जाले पहले तो बढ़ले बा यार से रहता रुसत
व्यास जी हाँ भाई हाँ हनुमान जी के नाम लिया वो हाँ हाँ हनुमान जी के नाम ऐसा तो दुआरे राम जी के नाम सब एक हो गया। ऐसा तो दुआरे ना कोई के बोल करो जय हनुमान जय जय हनुमान रघुपति राघव। ईश्वर अल्लाह तेरे नाम सबको सत्य बुद्धि दे। रघुपति राघव राजा राम जय हनुमान बोलो जय हनुमान। सब चांस ना दे नहीं कोनो बात ना। हेलो गोपाल जी कैसे हो प्रेम से बोले शंकर भगवान कैसे जी मत बोलो। जय बात करें रिकॉर्डिंग जी कैसे हो अब ना गोपाल जी की जगह